याद है। जय श्री कृष्ण दादा। जय श्री कृष्ण। ओम विश्वौ विष्णु षट्कारो भूत भव्य भवत्प्रभुः भूत भूद्भावो भूतात्मा भूत भावनः भूतात्मा परमात्मा च परमुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदान्नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुत्रेमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्थाणुर्भूतादीनिधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः स्वयंभुशम्भुरादित्य शुक्राक्षो महासनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभोमरप्रभुः विश्वकर्मा विश्वकर्मा मनुष्वच्च सवितरः ध्रुवः अग्राह्यश्च सुतकृष्णो रोहितः प्रतर्दनः प्रभुशक्ति उद्धाम प्रति पवित्र मंगलम परम अग्राह्य ईशान प्राणदौ प्राणो ज्येष्ठश्रेष्ठः प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुक्रमो दुरादर्श कृतिरात्मवान् सुरेशः शर्मं शर्म विश्वरेता प्रजाभवः असंवर्तको व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अजः सर्वेशरसिद्धसिद्धिः सर्वादिरच्युतः विशाखपिरमे आत्मा सर्वयोगविनिश्चितः सर्वसुमना सत्यस्तमात्मा संमितस्तमः अमोघ पुंडरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशरा भद्रुर्विश्वयो निस्तुचिष्टवाः अमृतशाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्वानुर्विश्वक्षो नो जनार्दनः वेदो वेदविद्वंगो वेदांगो वेदवित्कविः लोकाध्यक्षुराध्यक्षो धर्माध्यक्षुता चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्दक्ष चतुर्भुजः भाजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयो निपुनर्वतुः उपेन्द्रो वामनः पांशुरमोघ सुचिरूर्जितः अदिन्द्रः सर्गो धृतात्मा नियमो यमः वैद्यो वैद्य सदा योगी वीरः माधो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महेश्वा महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महादितिः अनिर्देश्यो वपुस्त्रीमान् अमे आत्मा महादिदृक् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सताङ्गतिः अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरि मरीचिर्दमनो हंस सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभस्तुतपात् पद्मनाभ प्रजापतिः अमृत्युः सर्वदुःखिनः सन्दाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मरश्चात् अजो दुर्मरश्चात्ता शिशुताता सुरारिः गुरु गुरुतमो धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषस्तग्विना वाचस्पतिरुदारधिः अग्रनिर्ग्रामनिस्त्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निरुक्तात्मा संवृतः सम्प्रमर्दनः असंवर्तको वह्निरनिलोदरनीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदृग् विश्वभुग् विभुः सत्कर्ता सत्कुतरः साधुर्जनुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृत्सुचिः सिद्धिसाधनः वृषाहि ऋषभो विष्णुर्विषपर्वा ऋषोदरः वर्धनो वर्धमानस्य विविक्तश्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपस्थितिविष्टप्रकाशनः ओजस्तेजस्वितिधर प्रकाशात्मा प्रकापनः रुद्धस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशुद्भो भानुशशबिन्दुसुरेश्वरः औषधं जगतस्तेतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथ पवन पावनो नलः कामः कामकृत्कान्तः कामः कामप्रद प्रभुः
युगादियुगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपस्य सहस्रजिदनन्तजित् इष्टो विशिष्टशिष्टैष्टशिखण्डी नौशो रुषः क्रोधः क्रोधपुत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतप्रतितप्राणप्राणदो वासवानुजः अपाननिरदिष्टानम् अप्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधिरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुनर्धरः अशोकस्तारणस्तारशूरशौरिर्जनेश्वरः अनुकूलशतावर्तः पद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभो रविन्दाक्ष पद्मगर्भशरीरभृत् महर्षिरुद्धो रुद्धात्मा माक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीमसमयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः युच्चरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरस्तः महीधरो महाभागो महीधरो महाभागो वेगवानमिताशनः युच्चरो रोहितो मार्गो उद्भवक्षोभणो देव श्रीगर्भ परमेश्वरः करणं कर्ता विकर्ता गहनो गुहा व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः प्रदीप परमस्पष्ट तुष्ट पृष्ठ क्षुदेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठ पुरुष प्राण प्राणद प्रणव पृथुः हिरण्यगर्भो शत्रुघ्नो वाप्तो वायुरदोक्षजः ऋतुः सुदर्शन काल परमेष्टि परिग्रह उग्रसंवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्थावरस्थानुप्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्यस्तविष्टो भूर्धर्मयूपो महामखः नक्षत्रनेमिर्नक्षत्री चमक्षामक्समीहनः यज्ञयुज्यो महेज्यच्चक्रतुस्तत्रं सताङ्गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुव्रतस्तु मुखस्तु श्मस्तुको जस्तुखतस्तु मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः तापनस्तवशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः धर्मकृत् धर्मी सदसक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः कवस्तिनेमि कवस्तिनेमि सत्त्वस्तमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवगुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभुद्भोक्ता कपीन्द्रो भूरिरक्षिणः सोमपो मृतपः सोमपुरजित्पुरुषत्तमः विनयो जयसत्यसन्धो दाशार्हस्तात्वतां पतिः जीवो विनीता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भो निधिरनन्तात्मा महादतिशयोऽन्तकः अजो महारहस्यभाव्यो वीता मित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दसत्यधर्मातिर्विक्रमः महर्षि कपिलाचार्य सुतज्ञो मेदिनीपतिः त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गदि गुह्यो गभीरो गणो गुप्तचक्रगदाधरः वेदास्ताङ्गोजितकृष्णो दूरसङ्कर्षणोचितः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः भगवानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुतरिगतमः सुधन्वाखण्ड परशुदारुणो द्रविणप्रदः द्विस्वक् सर्वदुःव्यासो वाचस्पतिरुदारधिः श्रीसामासामगस्त्य
साम निर्वाणं भेषजं भिषक् संन्यासपृच्छमक्षान्तो निष्ठा परायणं शुभाङ्गशान्तिदस्त्रष्टा कुमुदकुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाख्यो वृषप्रियः अनिवर्ती निरुक्तात्मा संक्षेप्ताक्षेमकुशिवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपति श्रीमतांवरः श्रीधस्त्री श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकरश्रेय श्रीमाल्लोकत्रयाश्रयः स्वङ्गस्वङ्गसतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्ति शून्य संशयः उदीर्णः सर्वतः चक्षुर्निष्पनिष्यत् शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्त्रिलो विशोकशोकनाशनः अर्चिस्मानर्तिः कुम्भो विशुदात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः पद्मिन्नो विकविक्रमः कालनेमिनः वीरशौरिशूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश क्लेशवक्केशः हरिः कामदेव कामपालः कामी कान्तकृतागमः अनिर्वेश्यवपु विष्णुर्वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महत्तेजा महोरगः क्रतुर्महायज्वा महायज्ञो महाविः सौव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णपूरयिता पुण्यपुण्यकीर्तिरनामयः मनोजवस्वतीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गति सत्कृति सत्ता सद्भूति सत्परायणः सूरशोणो यदुश्रेष्ठः सन्निवासस्तु यामुनः भूतावासो वासुदेवः सर्वासु निलयो नलः दर्पः दर्पदो दुःखो दुर्धरोऽथा पराजितः विश्वमूर्तिरमहामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तशतमूर्तिशताननः एकोनैकस्कवः किं यत्तत्पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गचन्दनाङ्गदि वीरः विषमशून्यो दूतातीरचलच्चलः अमानीमानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकदुः सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधाधराधरः तेजोरुषो दुतिधर प्रकाश सर्वशस्त्रभृतां प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्विभावश्चतुर्वेदविदेकपात् समावर्तो निरुक्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभांगो लोकसारंगस्तुतंतु स्तुन्तु वर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दर सुन्दो रत्नाभस्कुलोचनः अर्को वाजशृङ्गी जयन्तः सर्वविजयी सुवर्णबिन्दुर्वक्षोभ्यः सर्ववागीश्वरेश्वरः महारुदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः कुन्दरः कुन्दः पर्जन्यः पावनो निलः अमृतांशोऽमृतवपुः सर्वज्ञः सर्वतोमुखः सुलभः सुरतसिद्धश्चतुर्जिच्छतृतापनः नग्रोधो तुम्बरोषोस्तचानुरान्द्रनिषूदनः सहस्रार्चितः सर्वजिह्वः सप्तेदा सप्तवाहनः अमूर्तिरभो चिन्त्यो भयकृद्भयनाशनः
अनुग्रहस्तुतस्थूलो गुणबुद्धिर्गुणो महान् अधृतस्त्वधृतस्त्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः भारपुत्ततितो योगी योगीशः सर्वकामदः आश्रमश्रमणः रामस्तुपर्णो वायुवाहनः धनुर्धनो धनुर्वेदो दण्डो दमयिता दमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः तत्त्ववान् सात्विकः सत्य सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियाहोर्ह प्रियकृत्रीति वर्धनः व्याय सगतिर्ज्योतिः सुरुचित विभु विरोचनः सूर्य सवितारविलोचनः अनन्तभूतभुग्भोक्ता सुखदो नैकजोऽग्रजः अनिर्विण्णः सदामर्षि लोकादिष्टानमद्भुतः सनातन सनातनः कपिल कपिरप्ययः स्वस्ति कृत् स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः अरोद्रकुण्डली चक्री विक्रमोर्जितशासनः शब्दातिगच्छब्दतश्चित्रः सर्वरीकरः अक्रूरकेशलो दक्षो दक्षिणक्षमिनामूवरः विद्वत्तमो वीतभयः पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारुणो दुष्कृतिः दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्तो जीवन पर्यवस्थितः अनन्तरूपोऽनन्तश्रीर्जितमन्युभयापः चतुरश्रोगविदात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भुर्भुवस्सुरभिर्विरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दाता षट्पः शप्रजाग्रह उद्भुतः तत्पथाचार प्राणद प्रणव प्रणः प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरातिगः भूर्भुवस्वस्वरुत्तारः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभुग्यज्ञसाधनः यज्ञान्तकुत्यज्ञगुह्यम् अन्नमन्नाद एव च आत्मयोमि स्वयं जातो वैखानस्सामगायनः देवकीनन्दनः स्रष्टा क्षितिशपापनाशनः शङ्खभुन्नन्दकी चक्री शारङ्गधनवागदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः शङ्खभृङ्गन्दकी चक्री शारङ्गधनवागदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुध ओम नम इति. जय श्री कृष्ण दादा. जय श्री कृष्ण ताई. स्मिता ताई ताशी, अनम्यूट रिक्वेस्ट घ्या. स्मिता ताई ताशी. स्वप्ना ताई. जय श्री कृष्ण. ताई स्मिता ताई घेत नाहीयेत. तुम्ही थोडं बघता का? मी तुम्हाला होस्ट करतो. नाहीतर पूजा ताईंना घ्या. पूजा ताई पळसकर. पूजाताई पळसकर. ऑनमेटची रिक्वेस्ट चेक करा ताई. पूजाताई. हो ताई. हा. घेऊ का ताई? हा, 1-2 मिनिटं. हा, तुम्ही सुरू करता का तोपर्यंत? करू का? हो हो, सुरू करा. बर. जय श्री कृष्ण सर्वांना. ओम विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्य भवत् प्रभुः भूतकृत भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदान्येता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंह वपुः श्रीमान्
केशव पुरुषोत्तमः सर्वशर्वशिवस्तानुर्भूतादिर्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः स्वयंभुः शम्भुरादित्यः पुष्कराक्षो महासुरः अनादिनिधनो धाता विधाता धातुरोत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभोमर प्रभुः विश्वकर्मा मनुस्पष्टस्तविष्टस्तविरो ध्रुवः आग्रह्य शाश्वत कृष्णो लोहिताक्ष प्रतर्दनः पवृत श्रीकुब्धाम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजा भवः अहः संवत्सरो व्याल प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्धः सिद्धिः सर्वादिराच्युतः वृषा कपिरमेयात्मा सर्वयोग विनिसृतः वसुर्वसुमनः सत्यः समात्मा समितः समः अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिशुचिश्रवः अमृतः शाश्वतस्तानुर्वरारोहो महातपः सर्वगः सर्वविद्भानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविद्व्यङ्गो वेदाङ्गो वेदवित् कविः लोकाध्यक्षस्तुराध्यक्षो धर्माध्यक्षकृता चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्द्रष्टश्चतुर्भुजः ब्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसु उपेन्द्रो वामन प्रांशुरमोघ शशुरोर्जितः अतीन्द्रः संग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वैद्यो वैद्यः सदा योगी विरह माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो मोहत्सावो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महागतिः अनिर्देश्य वपुः श्रीमान् अमेयात्मा महादरिदृक् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सताङ्गतिः अनिरुद्धः गोविन्दो गोविदां पतिः मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभस्तुतपः पद्मनाभ प्रजापतिः अमृत्युः सर्वदृक्सुः सन्धाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मशनः शास्ता विश्रुतात्मा सुरार्यः गुरुर्गुरुत्तमो धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाचस्पतिरुदारतिः अग्रणी ग्रामणी श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृत्तः सम्प्रमर्दनः अहः समर्थको वह्निरनिलो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वधृक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर् जन्नुर्नारायणो नरः असङ्ख्यो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृच्युचिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धि साधनः वृषा हि ऋषभो विष्णुर् वृषपर्वा ऋषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्त श्रुतिसागरः सुभजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपः शिपिविष्टप्रकाशनः ओजस्तेजोदितिधर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्धस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्कराद्युतिः अमृतांशुद्भवो भानुशशबिन्दुः सुरेश्वरः औषधैञ्जगतस्येतुः सत्यधर्म पराक्रमः भूतभव्य भवन्नाथ पवन पावनो नलः कामः कामकृत्कान्तः कामः कामप्रदः प्रभुः युगादिकृत्युगावर्त नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनन्तजित् इष्टो विशिष्ट शिष्टेष्ट शिखण्डी नौषो ऋषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्मयीधरः अच्युत प्रथित प्राण प्राणदो वासवानुजः अपान्निधिरधिष्ठानम् अप्रमत प्रतिष्ठितः स्कन्द स्कन्दधरो दूर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः अशोकस्तारनस्तार शूरशौरीर्जनेश्वरः अनुकूलशतावर्त पद्मी पद्मनिपेक्षणः पद्मनाभो रवीन्द्राक्ष पद्मगर्भ शरीरभृत् महर्दिरुद्धो रुद्धात्मा महाक्षो गरुडाध्वजः अतुलशरभो भीमो समयज्ञो हवीर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सः
महीधरो महाभागो वेगवान् मिताक्षणः उद्भवः क्षोभणो देव श्रीगर्भ परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुवः व्यवसाय व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः परर्धि परमस्पष्टस्तुष्ट पुष्टशुभेक्षणः रामो विराम विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्म धर्म विदुत्तमः वैकुण्ठ पुरुष प्राणद प्रणव पृथुः हिरण्यगर्भ क्षत्रघ्न व्याप्तो वायुरधोक्षजः सुदर्शन काल परमेष्टि परिग्रह उग्र संवत्सरो दक्ष विश्रामो विश्वदाक्षिणः विस्तारस्तावरस्तानं प्रमाण प्रबीजमो व्ययम् अर्थो महाकोशो महाभोगो महाधना अनिर्विन्नस्तविष्टो भूर्धर्मयूपो महामकः नक्षत्रिणीभिर्नक्षत्रि क्षमक्षामः समीहना यज्ञैश्च महेजश्च क्रतुस्तत्रं सतां गतिः सर्वदर्शी मुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुव्रतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृत् मनोहरोजितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनः सोवशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सलो वत्सलो वत्सि रत्नगर्भो धनेश्वरः धर्मकुप् धर्मी सदसक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः गपस्तनेमि सत्त्वस्तः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः तत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भुरिदाक्षिणः सोमपो मृतपः सोम पुरुजित् पुरुषत्तमः विनयो जय सत्यसन्धो दाशारस्तां पतिः जीवो विनयता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भो निधिरनन्तात्मा मोहोदधिशयोऽन्तकः अजो मारः स्वाभाव्यो जिता मित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दस्तुत्य धर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदश्रीदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गदी गुह्य गविरगहनो गुप्तश्चक्र गदाधरः वेदस्वाङ्गोदितः कृष्णो दृढसङ्कर्षणो च्युतः वरुण वृक्ष पुष्कराक्षो महामनः भगवान् भगवानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गति सत्तमः सुधन्वाखण्ड परुषुर् दारुणो द्रविण प्रदः दिविस्पृक् सर्वदृक्व्यासो वाचस्पतिरयो निजः त्रिसामासामगः साम निर्वाणं वेषजक् विषम् सन्न्यासकृच्छमशान्तो निष्ठा शान्तिपरायणम् शुभाङ्गः शान्तिदः स्रष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ति निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षिमकूर्चिवः श्रीवत्सवक्ष श्रीवासः श्रीपति श्रीमतां वरः श्रीधः श्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीभावनः श्रीधर श्रीकर श्रेयस् श्रीमाल्लोकत्रयाश्रयः स्वक्षसङ्गशतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्ति छिन्न संशयः उदीर्णः सर्वतः चक्षुर् अनिश शाश्वत स्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोक शोकनाशनः अर्चिष्मानचितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथ प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिया वीरः शौरिशूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशिया हरिः कामदेव कामपालक कामी कान्तकृतागमः अनिर्देशव पुर्विष्णुर्वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद् ब्रह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणः प्रियः महाकर्मो महाकर्म महातेजा महोरगः महाकर्तुर्महायज्वा महायज्ञो महाविः स्तव्यस्तव प्रियस्तोत्रम् स्तुतिस्तोतारन प्रियः पूर्णपुरयिता पुण्यकीर्तिर्नामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाभिः सद्गतिः सत्कृतिः सत्ता सद्भूतिः सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासः सुयामुनः भूता वासो वासुदेवः सर्वासु नीलो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोधा पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्तिः शताननः एकोनैकस्य वक्तः किं
यतत्पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गदी विरहाविषमशून्यो धृता शिरश्चलच्चलः माणिमाधो मान्यो लोकस्वामी त्रिलोकदृक् सुमेधामेधजो सत्यमेधाधराधरः तेजोरुषोदितिधरः सर्वशस्त्राभुतामरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदागजः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेद विधेयकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरार्य शुभाङ्गो लोकसारङ्गस्तुतन्तु वर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमा उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभः सुलोचनः कर्को वाजशन शृङ्गी जयन्तः सर्वविजयी सुवर्णबिन्दु जय श्री कृष्ण ताई. ताई आवाज येत नाहीये काही. हम्म. नेटचा प्रॉब्लेम असेल तर मी पूर्ण करू का? आवाज येतोय ना दादा माझा? हो हो तुमचा येतोय. पण मग त्यांचा ताईंचा. नेटचा प्रॉब्लेम असेल तर मी पूर्ण करू का असं विचारलं. हो हो. पूजा ताई आहेत का? मलाही कळत नाही काय झालंय. हो ना.